वजह से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। सुंदर। पार्वती कहे लगे, कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के, मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन आय ते बता। तब कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहा, ये गंगा वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे, अउ तुही मन संगो हमर पिराथे। दिन भर में छोकरा मन के एक घांव फूट गे तब बड़। हव, अउ दाई मन के 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। तब मुंह बाजत देरी हे, अंगरी फूटत देरी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक ठन अउ संशय हे महाराज, कइसे? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ल जपथे, परेत ल जागथे। ये का मुड़ी के माला हे तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब तो कहे लगे शिव जी, जानना चाहती है पार्वती, अब जानबो सुन किहिस। कइसे? न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? तब शिव जी बोले लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर, हाँ, मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। 1 2 3 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहीच मरथंव, मिहीच जनम धरथंव वो। अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप। शिव जी कहती, तू सत्य कहती पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे, एकर सेती मोर मरना नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब पार्वती कहे लगे, भोलेनाथ, ते मोला प्रेम नहीं करस ओ, अब प्रेम नहीं करस तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। शिव जी कहे लगे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे रे भाई। अब तो कहत हंव प्रभु, अब तो मोला अमर बना दे, ये कथा ल सुना दे। तग मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम।